पुत्तर बोली पे, भगवान दे पुत्तर किन्ने हे? लक्खें दे स्हाबा दे पुत्तर। 16,108 ब्याह, ते हर ब्याह च 10-10 पुत्तर किन्ने होए? लक्ख कोलू उप्पर। भगवान ने आखेआ कि चार चीजां जिसले बंदे दे कोल होन ते खतरे दी घैंटी होंदी। पुत्तर आखन लगे, "पिता जी, केह्ड़ी-केह्ड़ी?" कृष्ण भगवान ने आखेआ, "पैह्ली सुंदरता।" एह् जेह्ड़ी मती सुंदरता होंदी ना, एह् बी बंदे गी बर्बादी दी तरफ लेंदी। दिक्खो, कृष्ण दियां गल्लां किन्नियां सैल। कृष्ण भगवान ऐ, उन्नै आखेआ, "बच्चू, तुस सुंदर ओ क्योंकि मेरे पुत्तर ओ, मेरे पुत्तर ओ, तुस सोह्ने ओ।" पर जेह्ड़ा मती सुंदरता ना, एह् बी बंदे च अहंकार लेई आंदी, एह् बी बंदे गी गलत रस्ते पर लेई जंदी सुंदरता बंदे गी। तुस दिक्खी लैओ, मते सोह्ने लोक बिगड़ने दे 100% चांस होंदे। मती सुंदरता बी बंदे गी बर्बाद करी ओड़दी। जेह्ड़ा मता सैल बंदा होग जां मती सैल जनानी होग, ओह्दी घर हड्डी गै निं लगदी। ओह् बी कदें स्कूटरी उप्पर इद्धरा गी दौड़ा दा, कदें इद्धरा गी दौड़ा दा, तुसें पता घर औंग ते मिगी दिक्खग कौन? बस बाहर मतियां दौड़ां गै उसी खराब करी ओड़दियां। भगवान ने बड़ा सैल आखेआ, उन्नै आखेआ, "मती सुंदरता एह् बंदे गी बर्बादी दी तरफ लेई।" तुस बच्चू सोह्ने बड़े, कुसा दी नजर नहीं थुआड़े उप्पर लग्गी। ते आखन लगे, "दूआ पिता जी?" भगवान कृष्ण ने आखेआ, "दूआ मता धन, मते पैसे।" एह् जेह्ड़े मते पैसे न, मते बड्डे घरें दे बच्चे बी घट्ट गै होंदे जेह्ड़े सुधरे दे होंदे। ज्यादा बिगड़े दे बच्चे बड्डे घरें दे होंदे। उ'नेंगी पता प्यो साढ़े ने बड़ा कुछ कट्ठा कीते दा, सानू लोड़ केह् ऐ करने दी। ओह् बिगड़ी जंदी। बच्चू, एह् जेह्ड़ा मता धन ऐ ना, एह् बी बंदे गी बर्बाद करी ओड़दा, भगवान आखा दे। क्योंकि तुस द्वारका च रौंह्दे ओ, धन इस मौके बड़ा थुआड़े कोल। जिसलै भगवान ने जाना हा, ओह्दे कोल पैह्ले शिक्षा दित्ती पुत्तरें गी। भगवान जान लगे हुन अपने गोलोक धाम। ते त्रीया बच्चो, मता जोर। एह् जेह्ड़ा मता जोर ऐ ना, एह् बी बंदे गी बर्बाद करी ओड़दा। कोई लक्खें चों इक अद्धा बंदा होंदा ना, जुआनी दे बिच कोई हनुमान आंगर कुसा दी सेवा करे। आहा, जोर होवे ते हनुमान जैसा। हनुमान च जोर है अतुलित बल धाम, कि इन्ना जोर हनुमान च, इक साल कन्नै 100 योजन समुंदर टपदा हा, पर कदें दिक्खेआ हनुमान ने कुसा गी सताया होऐ? हनुमान ने लोकें दी सेवा की, राम दा कारज कीता। भगवान ने आखेआ, "मता जोर, बच्चू, तुसें च भी बड़ा जोर ऐ, मेरे पुत्तर ते ऐ।" ते चौथा, मता मान सम्मान। मता मान सम्मान जेह्ड़ा, एह् बी चंगा नेईं। एह् मान सम्मान जेह्ड़े हार, एह् मते, मती वाह वाह, मता मान सम्मान, एह् बी बंदे गी अहंकारी बनाई ओड़दा। जेह्ड़ा चौं चीजें कोलू बची जा, भगवान कृष्ण ने आखेआ, ओह्दे उप्पर भगवान दी कृपा होंदी। एह् चार चीजां होन ते जेह्ड़ा फिर बचे दा रवे, ओह्दे उप्पर मेरी कृपा होंदी, पर कोई बिरला होंदा, हनुमान जैसा। तुस सोह्ने बी ऐ, थुआड़े च जोर बी ऐ, क्योंकि इस मौके सारे राजे तुसें जित्ते दे न। त्रीया, थुआड़े कोल धन बी ऐ, लक्ष्मी रौंह्दी ऐ इत्थै द्वारका च। और चौथा, हर कोई तुसेंगी मान सम्मान बी दिंदा ऐ, क्योंकि एह् भगवान दे पुत्तर न। मेरे पुत्तर समझियै लोक तुसेंगी मान सम्मान बी दिंदे न मेरे पिच्छे। पर बच्चू, इक कम्म करेओ, एह् चार चीजां बड़ियां भैड़ियां होंदियां नी, ते इक कम्म करेओ, कुसै ब्राह्मण गी ते साधु गी सताएओ नेईं। एह् चार चीजां होन ते बंदा संतें दा ते ब्राह्मणें दा अपमान करदा ई। एह् चार चीजां बंदे गी संतें ब्राह्मणें दा अपमान करवांदियां नी। ते भगवान ने आखेआ कि बाकी कुछ बी होवे ते में ओह्दी रक्षा करी लैना, जिसलै बंदा ब्राह्मण कन्नै ते संत कन्नै अड़दा, ओह्दी रक्षा में बी नहीं करी सकदा। ब्राह्मण गी सताने आह्ला ते संत गी सताने आह्ले दी रक्षा कृष्ण भगवान आखा दे, मेरे कोलू बी नहीं होंदी, चाहे मेरा पुत्तर की नहीं होंदी। ते इ'नें द'ऊं गी ओह् बंदा सतांदा ई जिदा विनाश होना। भगवान एह्कड़ी शिक्षा देआ दे हे, ते जेह्ड़े पुत्तर हे ना, भगवान शिक्षा देआ दे, ते पुत्तर मुंडियां ख'ल्ल छोड़ियै ते हस्सा दे, अपने प्यो दा मजाक करन लगी पे। होंदे नी केईं बारी, जिसलै कोई बुड्ढा बच्चें गी समझा दा होंदा ते बच्चे इ'यां मुंडियां ख'ल्ल करियै हस्सा दे होंदे, समझी लैना एह् बुड्ढे दी गल्ल ध्रोइयै निं सुना दे, एह् बुड्ढे दी गल्ला दा मजाक लै दे न। भगवान समझा दे ते कृष्ण दे जेह्ड़े पोतरे पुत्तर हे, ओह् ख'ल्ल मुंडियां करियै ते हस्सी जा दे हे। भगवान ने सोचेआ, "हो, इंदा विनाश आई, इंदा विनाश आई।" क्योंकि जिसलै बजुर्ग समझान ते जेह्ड़ा बजुर्गें दी गल्ला दा मजाक लाए, समझी लैना ओह्दा एंड I गेदा। जेह्ड़ा ध्रोइयै उंदी गल्ल नहीं सुने, समझी लैना एह्दी बुद्धि भ्रिष्ट ऐ, इन्नू ना बिगड़ना, बिगड़ना, सुधरी नहीं सकदा। भगवान उस मौके सेही करियै कि मी सत्संग सना दा, ते एह् सत्संग नहीं सुना दे, उल्टा मुंडियां ख'ल्ल करी करी इक दूए गी सारे मारी जा दे। भगवान ने सोचेआ, हून इंदा विनाश ऐ, चाहे पुत्तर न ते चाहे पोतरे न। जेह्ड़े प्यो दी गल्ला पर ध्यान नहीं देआ दे, उंदा कल्याण कि'यां होना? इस करियै कोई बजुर्ग समझाए, कोई ब्राह्मण समझाए, कोई साधु समझाए, कोई गुरु समझाए, ते उसदी गल्ला दा कदें मजाक नहीं बनाना, कदें मजाक नहीं बनाना। एह् गल्लां असेंगी शिक्षा दिंदियां न। उसदी गल्ल गी ध्रोइयै सुनना, ओह्दे उप्पर अमल करना। कृष्ण दे पुत्तरें अमल नहीं कीता ते ओह्दा एंड केह् बनेआ? इक दिन द्वारका दे कंढे, समुंदर दे कंढे 11 ऋषि आई गे साधु। साधु बी केह्ड़े? वशिष्ठ, अत्रि, दुर्वासा, कच्छप, भृगु, ओह् महात्मा जेह्ड़े ढाइयें ढाइयें कुट्टें कन्नै समुंदर पी ओड़े, ओह् साधु भगवान गी मिलने वास्ते आए द्वारका च। जिसलै मिलन आए ना, ते अग्गें कृष्ण दे जागत खेला दे हे। उ'नें सोचेआ, रोज पिता साधु साधु, ब्राह्मण ब्राह्मण करदा ऐ, चलो हां, अज्ज इंदा मजाक लैचे, भला साधुएं दे पल्ले बी कुछ है कि नेईं? पिता कोल होर गल्ल गै कोई निं, इ'यै पले पले रोज सानूं समझांदा रौंह्दा, ब्राह्मणें गी निं सताएओ, साधुएं गी निं सताएओ। चलो हां, अज्ज इ'नें ब्राह्मणें दा मजाक लैचे। उ'नें केह् कीता? कृष्ण दा इक पुत्तर हा सांब, जेह्ड़ा जामावंती च पैदा होया। कृष्ण दी अट्ठ रानियें च इक रानी जामावंती। ओह् जेह्ड़ी जामावंती, ओह् साढ़े जम्मू दी रौह्ने आह्ली, पीर खोह् गुफा, जामावंत दी कुड़ी ही। जामावंत ओह् रिश जिन्न रामावतार च राम जी दा मंत्री, ओह् दिक्खी होनी रमायण तुसें, काले जे कपड़े पाए दे, ओह्दी कुड़ी। ते ओह् भगवान दी पत्नी ही। सारे रानियें दे घर पुत्तर हैन, ओह्दे घर पुत्तर हैन। इक दिन जामावंती रोआ दी ही, भगवान आए, आखन लगे, "तू की रोआ दी?" आखन लगी, "सारे रानियें दे पुत्तर हैन, पर मेरे पुत्तर हैन।" महाराज, दुनिया तुसें भगवान आखदी ते मेरी गोद खाली। भगवान ने उसले शिव जी दी तपस्या की। कृष्ण भगवान ने 12 साल शिव जी दे नां दा तप कीता, कलाश उप्पर जाई। शिव जी महाराज कृष्ण दी तपस्या पर खुश होइयै ते शिव पार्वती प्रगट होए। शिव जी ते पार्वती ने कृष्ण गी आखेआ, "कृष्ण, तू 12 साल साढ़ी तप कीता, बोल कुछ मंग, केह् चाहिदा?" आखन लगा, "प्रभु, बाकी सारी रानियें दे घर पुत्तर ऐ, पर इक रानी दे घर पुत्तर है नहीं, जामावंती दे। प्रभु, मिगी पुत्तर होना चाहिदा थुआड़े आंगले। मेरे घर पुत्तर होना चाहिदा थुआड़े आंगले।" ते शिव जी ने आखेआ, "मेरे आंग लेखा ते मिगी आं, दूआ ते कोई है नहीं।" शिव जी आखन लगे, "कृष्ण, अस अग्गे गै, मी ते पार्वती दोए सलाह करा दे हे कलाश उप्पर बेहियै।" पार्वती आखा दी, "मी कृष्ण दे घर कुड़ी बनना जाइयै, धी, ते मी आखा दा हा, मी शिव जी दे घर पुत्तर बनना। पर चलो, अस दोए गै सांझे तेरे घर पुत्तर बनियै आई जन्ने।" शिव जी ते पार्वती सांझे दोए कट्ठे कृष्ण दे घर पुत्तर बने, जिदा नां संभ होया। शिव जी दा नां इक सदा संभ भी है। संभ, शिव और भवानी, पार्वती दे ते शिव जी कृष्ण दे पुत्तर बने। जामावंती, ओह् जेह्ड़ा संभ हा ना, सुंदर बड़ा, सैल बड़ा, सोह्ना बड़ा। इक दिन नारद ने संभ गी आखेआ, "संभ, तेरा पिता जिन्ना सोह्ना, तू अपने पिता कोलू भी मता सोह्ना। कृष्ण ते सोह्ना है, पर तू पिता कोलू भी सोह्ना।" नारद ने आखेआ, आखला, "सच्चे?" आखला, "सच्चे।" ते आखला, "फिर मैं भी रास रचां, मेरा पिता रचांदा।" उन्नै आखेआ, "तू मी रचानी चाहिदी, तू कोई घट्ट आंगे?" ओह् महाराज जी, नारद दे आखने उप्पर जेह्ड़ा संभ हा ना, ओह् कृष्ण दी 16,100 रानी कन्नै रास रचान लगी। तां जेह्ड़ी मती सुंदरता खरी नहीं। जो कम्म भगवान ने कीते दे, ओह् नहीं असें करने। जो भगवान ने सानू आखे दा, असें ओह् करना। भगवान काली नाग उप्पर खेढदे हे ते असें नहीं कुतै सप्पा उप्पर बेहियै खेढना। जो भगवान कम्म कीते दे, ओह् असें नहीं करने। जो भगवान ने शिक्षा दित्ती दी, ओह् असें मन्ननी। संभ ने केह् कीता कि अपने पिता दी रीस कीती ते 16,100 रानी कन्नै रास रचान लगी पे। उद्धरा नारद ने पुत्तरा गी भूए चाढ़ेआ ते पुत्तर रास रचा दा ते नारद भगवान कोल चली गे द्वारका, आखन लगे, "प्रभु, जय जय श्री कृष्ण, प्रभु, तेरे पुत्तर भी तेरियां रीसां करा दे।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "तेरा पुत्तर तेरे आंगर रचा दा, तेरियें गै रानियें कन्नै।" भगवान ने आखेआ, "कुत्थै ऐ?" जिसलै नारद भगवान गी लेइयै आया ते अग्गें संभ जेह्ड़ा है ना, 16,100 रानी कन्नै रास रचा। भगवान ने उसी श्राप देई ओड़ेआ अपने पुत्तरा गी। उन्नै आखेआ, "बच्चू, मेरियां रीसां करां, जा, तुगी मैं श्राप दिन्ना, तुगी सुंदरता दा अभिमान है, तुगी कोढ़ पेई जाए, तू गली जाए।" ते संभ गी कोढ़ पेई, संभ गली, सुंदरता खत्म। भाई, भगवान रास रचाई सकदा, हुन मैं रास रचान लगा ते मेरे कोल बेवकूफ बड्डा बंदा केह्ड़ा? भगवान कुसै दे घर चोरी मक्खन चराई सकदा, हुन मी कुसै दी चाटी चुक्कन जागा, अगला लत्त बड्ढी ओड़ग। दिक्खो, ओह् कम्म थोड़े करने। भगवान आह्ले कम्म अस करन लगी पौने आं, फसी जन्ने आं। भगवान तां आखदे, "जो मी गीता च आखे दा, तुसें ओह् करना ऐ, जो मी कीते दा, तुसें ओह् नहीं करना।" ते तुस दिक्खी लैओ, जिन जिन भी भगवान दी रीस कीती, उ'ऐ फसी। उन्नै पुत्तरा ही नहीं बख्शेआ ते लोकें गी बख्शेआ। जेह्ड़ा जेह्ड़ा भगवान दी रीस कर लगी पेआ, जेह्ड़ा जेह्ड़ा भगवान बन लगी पेआ, जेह्ड़ा भगवान आह्ले कम्म कर लगी पेआ, उ'ऐ खत्म। उसी गै उन्नै खत्म करवाई। भगवान ते इक्को होना, हून दो थोड़े बनी सकदे। राजा पौंडरिक हा ते उन्नै भी चार बाह्मां लाई लेइयां, दो लकड़ी दियां लाई लेइयां ते लकड़ी दे गै चक्कर ते सुदर्शन रक्खी ले। भगवान निं बनना, भगवान दे दास बनना। गुरु नानक आंगर लग्गे। गुरु नानक कदें भगवान निं बने। गुरु नानक ने, दिक्खी लैओ, हर शब्द च अपने आपा गी दास आखेआ, तां गुरु नानक दा नां चढ़दी कला च, महाराज। गुरु नानक दी तुस हर इक बाणी सुन लैओ, उन्न कदें निं अपने आपा गी भगवान आखेआ। उन्न इ'यै आखेआ, "कहो नानक हम नीच कर्मा, शरण पड़े की रक्षा करना।" लेकिन जेह्ड़ा भगवान बनने दी कोशिश कीती, ओह् खत्म होई। भगवान कदें निं बनना, भगवान दे दासें दे दास बनना। जि'यां नानक जैसा भगत निं होना जिन हर का नाम पसाता। आखदे उस्सा समें जिसलै संभ गी कोढ़ पेई गेआ, गली गेआ, सुंदरता खत्म होई गेई, फिर जामावंती भगवान कृष्ण कोल गेई, "प्रभु, तुसें मेरे पुत्रा गी श्राप देई ओड़ेआ, कोढ़ पाई ओड़ेआ, इ'यै पुत्रा दा मिगी स्हारा हा। प्रभु, एह्दा उपाय?" भगवान ने आखेआ, "एह्दा उपाय ऐ कि सूरज भगवान दी तपस्या कर।" ते संभ ने जगन्नाथपुरी जाइयै सूरज भगवान दा मंदर उत्थे ऐ समुंदर दे कंढे, जित्थे सूरज दी पैह्ली किरण पौंदी, जित्थे सूरज चढ़दा ते पैह्ली किरण पौंदी ऐ, उत्थे सूरज भगवान दा इक मंदर बना, तेरा कोढ़ ठीक होई जा। सूरजा दी पूजा करने कन्नै दुख दलिद्दर दूर होंदे। तो मी गल्ल सना दा हा कि केह् कीता कृष्ण दे पुत्तरें, सोचेआ पिता रोज ब्राह्मणें दी गल्ल करदा, अज्ज ब्राह्मणें दा मजाक लैने। ते भगवान उल्ले गै सेही करी गेदे हे, जिल्ले भगवान उ'नेंगी सत्संग सना दे, ओह् मुंडियां नींदियां करियै हस्सा दे हे। समझी लैना, जिल्ले कोई गुरु संत सत्संग करा दा होवे ते बंदा मुंडियां नींदियां करी करी गल्लां करा दा होवे, समझी लैना कि सत्संग सुना दा नेईं, एह् सत्संग दा मजाक लै दा। एह्दी बुद्धि भ्रिष्ट होनी होनी। उस्सा समें भगवान सेही करी गे कि बेशक मेरे पुत्तर न, पर मेरी गल्ला गी सुना दे न त्रोइयै। उ'नें केह् कीता, संभ सोह्ना बड़ा हा, संभ दे ढिड्डा पर इक लोहे दी कड़ाही बन्नी ते जनानी आह्ली साड़ी पुआई, परांदा लोआया, सैल ते बड़ा हा। कड़ाही पुट्ठी बन्नी लोहे दी ते परांदा लोआया, साड़ी बन्नियै ते कृष्ण दे पुत्तर पोतरे मजाक हसदे हसदे सिद्धा जाइयै ते ओह् साधुएं कोल लेई गे, जेह्ड़े साधु समुंदर दे कंढे बैठे दे हे, राम राम जप्पा दे, कृष्ण गी मिलन आवा दे। जिसलै संभ ने पैरें हत्थ लाया साधुएं दे, ते बाकी आह्ले बोली पे, आखन लगे, "बाबा जी, एह् स्त्री दे गर्भ बिच मुड़ा होग जां कुड़ी होग?" ते पिता ने समझाए दा हा कि संतें दा मजाक निं लैएओ। ते ओह् स्त्री है गै निं ही, ओह् ते कृष्ण दा पुत्तर, पुट्ठी कड़ाही बन्नी दी ही ढिड्डा पर। आखन लगे, "गुरु जी, इस स्त्री दे पुत्तर होग जां कन्या होग?" जिसलै साधुएं दिक्खेआ, उ'नें आखेआ, "ओह् मजाक संतें दा, पुत्तर कृष्ण दे ते मजाक संतें दा।" जिसलै भगवान दे पुत्तर गै संतें दा मजाक लैन लगी पे ते दुनिया केह् करग? उसलै दुर्वासा ऋषि गी क्रोध आया, एह्दे गर्भ बिचों ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी यादव वंश गी खत्म करी ओड़ग। भगवान कृष्ण ने अपने टब्बरा गी श्राप दुआई। जियां कौरव खत्म होए हे, इयां तेरा वंश भी खत्म होए। फिर रोंदे रोंदे घर आए, रोंदे रोंदे घर आए। जिसलै श्राप लग्गी गेआ, उग्रसैन बाबे गी आखन लगे, "बाबा जी, श्राप लग्गी गेआ।" उन्न आखेआ, अग्गे मुड़े ते बिगड़ी गेदे हे, बुड्ढे भी बिगड़ी गेदे हे उस मौके, तां ते भगवान ने टब्बर मरवाया अपना। बुड्ढे भी उसलै बिगड़ी गेदे हे, साढ़ा कोई केह् बगाड़ी सकदा? जिसलै बुड्ढें गी सनाया, केइयें गी श्राप लग्गी, उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं, एह् लोहे दी कड़ाही ऐ, इसी घस्सी, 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 घस्सी समुंदर च चूरा करियै सुट्टी ओड़ो, कक्ख निं होंदा।" भगवान ने आखेआ, "कक्ख निं होंदा? अच्छा, तुस होर इ'नेंगी सिहारी देआ दे।" अच्छा, ठीक। भागवत कथा सुनान वालेआ। भई, भोग लग्गी ऐ भगवान गी। भगवान गी भोग लग्गी ऐ, भगवत भगवान गी, ते भगवान दा भोग लग्गे दा जेह्ड़ा, ओह् असेंगी लग्गना बाद च। पर अज्ज दा जेह्ड़ा प्रसाद लंगर ऐ, मिट्ठे चौल, दाल, चौल, अम्बल, राजमा, जो बी ऐ, एह् साढ़े मैजर सिंह, दिल्ला, सुब्बा, रुमाला, जुआरा, एह् सारे भ्राएं दी तरफा ताड़ी मारी ओड़ो। जय श्री राम। उस परिवार दी तरफा अज्ज दा लंगर, सारी संगत। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। ताड़ी मारिए, ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल, हरि बोल। जय हो। जय हो, जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। माल ज्याणे जिन्हां खादा परसाद नी। माल ज्याणे जिन्हां खादा परसाद नी। ओ मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदूं तेरा। ताड़ी मारिए। हरि बोल, हरि बोल। हरि बोल। जय हो, हरि बोल। ते मैं गीता भगवत जी दे पढ़ के। उस दिन गीता भगवत जी दे पढ़ के। ओ कुत्ते दे आहारा वाला पालकी ते चढ़ के। कुत्ते दे आहारा वाला पालकी ते चढ़ के। ओ पुछदे न गीता भगवत जी दे पढ़ के। पुछदे न गीता भगवत जी दे पढ़ के। ओ कित्थे गया बोरी वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया बोरी वाला पालकी ते चढ़ के। ओ बेह्ले नूं दिलासे दे के जान वालिया, वे चेता आਉਂਦਾ जे बथेरा। बेह्ले नूं दिलासे दे के जान वालिया, वे चेता आਉਂਦਾ जदों तेरा। ओ सामण सामण अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। सामण सामण अखियां चों नीर वगदा, दिल रोंदा जदों मेरा। ओ दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आण वेह्ड़े।